रे पापी सतैया। कोन से? मैं महिला समूह के बड़े मैडम। मैं का करों त? मोला घर चाहिए किराया म, खाली होही त दे दे। बोल का का? घर तो मिल जाही, किराया कतना देबे? 1000 रुपया दहा ना। हाँ, हमन के गांव म तो का 1500 रुपया किराया चलत हे, रूम, बाथरूम अउ किचन सब ला देथन हमन, तो 1000 म देबो हमन किराया ला? नहीं देन हमन, 1500 रुपया देबे त देबो हमन, 1500 देबे त बता, नहीं तो बात खतम। ले ना त का होथे त, सेफ्टी बाथरूम सब हे, किचन सब व्यवस्था हे, त दे दहा 1500। कतना झन हव तुमन? तोर डौका हो गिस, तोर लइका हो गिस, तोर बेटी बेटा मन, के झन हव बतावा? मोर तो शादीच नहीं होय हे अभी, सिंगल हूँ, सिंगल। असना तो नहीं बने दीदी, तोला साफ साफ मना करत हूँ, अगर तोला दया करके दीदी तोला रूम ला दे देत हूँ, तो मोला रूम किराया खर्चा बर लग जाही। मोला मोर बड़े भैया निकाल दिही घर ले। मोर जो बड़े भैया हे ना, वो एकर सख्त खिलाफ हे। ये बड़ी वो हा मोला कहे, सिंगल मन ला रूम नहीं देना है, शादीशुदा ला ही देना है। देख ना भाई, व्यवस्था कर दे, मई लोग के जात मैं कहाँ कहाँ भटकिहाँ। बता, कहिबे त किराया पहिली ल दे दहा तोला। ते हा ना अतना कन दीदी मोर लाला गुलाई करत हस, ते अगर मोर साथ देबे तो मैं तोर जुगाड़ कर दहा। Thank you भाई, thank you. मैं तो हम तुम्हारे ये कोन हे? ये हा किराएदार हे। शादी हो गे? ना। हाँ। हाँ के ना? हो गे, हो गे। कै साल होय शादी ला? 3 साल। 2 साल या 3 साल? 3 साल, 3 साल। अउ लइका कै ठा हे? दू ठा। एक ठा या दू ठा? दू ठा, दू ठा। ए, दू ठा आवे ना। हाँ, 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 हाँ। तैं कइसे जानत हस रे एकर बारे में एकर से ज्यादा? चल, चल, सच सच बता। वो हाँ कहत हे, तैं ना कहत हस, तैं ना कहत हस, वो हाँ कहत हे। वो एक ठा कहत हे, दू ठा कहत हे, वो दू ठा कहत हे, तैं चार ठा कहत हस। चल बता, सच सच बता। अरे झूठ बोलत हस, ओकर चक्कर में भाई ने झूठ बोलत हे। भैया, हमन के अभी ना घर के स्थिति डाउन चलत हे। दीदी ये बढ़िया लागिस हे मोला, ओकरे नाम से ओला रूम किराया दे दे हँव, 1500 रुपया एडवांस में दे के जात हे वो हा। अभी हमन के घर के स्थिति खराब हे, ओकरे नाम से ओला किराया में दे दे हँव। सच्चे, अभी के अभी ओला कह, तुरंत मोर गले लग जाए।